الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. شهر رمضان الذي أنزل فيه القرآن هدى للناس وبينات من الهدى والفرقان، فمن شهد منكم الشهر فليصمه، ومن كان مريضا أو على سفر فعدة من أيام أخر، يريد الله بكم اليسر ولا يريد بكم العسر ولتكملوا العدة ولتكبروا الله على ما هداكم ولعلكم تشكرون. وإذا سألك عبادي عني فإني قريب أجيب دعوة الداع إذا دعان، فليستجيبوا لي وليؤمنوا بي لعلهم يرشدون. صدق الله العظيم.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इस्लामी कंतत्तकाबे वज़ारा माल दिविराज सास्ते के सालिस पसपना हरोगे रमज़ान महोगे शव्वाल महोगे हदा बेहे बयान अल्हम्दुलिल्लाह लज़ी वफ़क़ना लिअदाए फ़रीज़त सियाम वजाल अक़िबहु ईद अल-फ़ित्र फ़ुरसतन लिशुक्रिल्लाहि अला आलाइहि अल-अज़ाम व मुनासबतन लिइज़हार अस्सुरूर वल वियाम वस्सलातु वस्सलाम अला नबिय्यिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहिल किराम वमन तबिअहुम बिइहसान इला यौमिल मुक़ाम अम्मा बाद। हिजरी सनतुन सास्तेग सालिस पसवन हरुगे रमज़ान महोगे नवाविस मीलादी सनतुन दिहा 24 हरुगे एप्रिल महोगे अशवी होमदु होगे इर ओसेर दिहराज्यग एबिस ररका अद इस्लामी एबिस गौमका सास्तेग सालिस पसवन हरुगे शव्वाल महोगे हंदु फेनुनुकं शरई हमतोगमतिन साबित नुवातिया इस्लामी एबिस गौमका मिरेग हंदु फेम्मति नुवाने कमा इतबारुहुर फलकी हिसाब तकुन कशरवातिया रमज़ान महा शव्वाल महोगे हंदु साबित कुरमा दिहराज्यग अमल कुरम हजीफावा उसूलुगा वागुतुगा मतिन मादमा मीलादी सनतन दिहा 24 हरुगे एप्रिल महोगे नुवैव्वा अंगार दुहकी सास्तेग सालिस फस्वन हरुगे रमज़ान महोगे 30 दिवस कमुगैया मिहिगा एप्रिल महोगे दिहेव्वा बुध दुहकी सास्तेग सालिस फस्वन हरुगे फितर ई दिवस कमुगा खंडाला फीमे मी बरकातर फितर ईदुगे मुनासबतुगा दिहराज्यगे इज्जते रईसु जुम्हूरी आशा एम्मिहा लोबेत रईतुन्न इस्लामी उम्मत तहनिया या हेवदुंत फुणुवमे माय अल्लाह अगुनमेंगे रोदया हेव अमत कबूल कुरव्वा अगुमेंगे फाफ हुस्सवाशिये अज रमज़ान मह फहुगावेस हेव अमत कुरुमति देबितिमुगे तौफीक अलमेन्न देव्वाशिये अद दिहराज्यश मुल इस्लामी उम्मत बिफद बरकातरी उफावेरी ईद दिवस्त तकरार कुरव्वाशिये आमीन वसल्लल्लाहु वसल्लम अला खैर खल्क़िही सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन व आखिर दवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन 30 रमज़ान सास्ते के साल इसफहे अशिंग अप्रैल दिहा 24 डॉक्टर मोहम्मद शहीम अली सईद इस्लामी कंतत्तगा बेहे वज़ीर। अस्सलामु अलैकुम।